चिबाखंया नां माइनस वान, च्वमि नर्मदेश्वर प्रधान। बाखं थथे न्ह्याइ। थाय् पुलिस अफिस। इन्सपेक्टर साहेब, थ्व बुरां जितः बसय् हातपात याःगु, थ्व यौन अपराधी, थ्वयात कडासें कडा सजाँय बीमाः। छम्ह हाइफाइ मय्जुं उजुरी याइ। खः ला? इन्सपेक्टरं बुरायाके न्यनी। मखु इन्सपेक्टर साहेब, खः, जिं मचाय्क हे वय्कःया म्हय् लिधना लात, बसय् हुल, उकिसनं जि बुराम्ह, जिगु उजोगु छुं नियत मखु। थ्व नानीं जितः मखुगु दोष यात, गुलि धयां मज्यू, थन ब्वना हल, जिं नं ज्यू नु धकाः वया। इन्सपेक्टर साहेब, छिं न्याय बीमाल, हाइफाइ मय्जुं सः थ्वय्की। इन्सपेक्टर साहेब, थ्व बुरा यौन हिंस्रक खः। थ्वया नियत बांमलाः, थ्वयात उचित सजाँय जुइमाः। इन्सपेक्टर गम्भीर जुइ। उम्ह कथित पीडित मय्जुयात धाइ, म्याडम, छिगु खँ थुल, छता खँ, जिमिथाय् थौंकन्हय् छगू वैज्ञानिक यन्त्र वःगु दु, यौन मापन यन्त्र। थुकिं सुइके यौन मात्रा गुलि दु, दु वा मदु क्यनी। आः थ्व बुरायाके यौन मात्रा गुलि दु, दु वा मदु, परीक्षण छकः याये। व हे कथं निर्णय बी, व निर्णय वैज्ञानिक जुइ। इन्सपेक्टरं दराजं यौन मापन मेसिन लिकइ, मेसिन वृद्धया थीथी अंगय् तइ, थीकी। मेसिनं क्यंगु सूचनात कम्प्युटरं पिकाइ, इन्सपेक्टरं स्वइ। अले धाइ, म्याडम, स्वयादिसँ, थ्व रिपोर्ट, थ्व बुराया हि सक्रिय यौन भ्याः हे मदये धुंकल, अर्थात् शून्य। अझ शून्य स्वयाः क्वय्, माइनस वान। ज्याथःयात जिं गय् अपराधी खंके म्याडम? बाखं क्वचाल। निपुगु चिबाखं दु, ग्वाहालि। च्वमि केदार श्रेष्ठ। चिबाखं थथे न्ह्याइ। थःथवय् राजनैतिक द्वन्द्वया कारणं अस्थिर व अनिर्णयया बन्दी जुयाच्वंगु अवस्थाय् ख देशयात शक्तिशाली छिमेकी क देशं सन्देश छ्वल। छिमिगु देशया अस्थिरताया कारणं छिमिगु देय्‌या एयरपोर्ट जुयाः आतंकवादीत दुहां वयाच्वंगु दु। उकिं छम्ह सच्चा छिमेकी व मित्र जूगु कारणं आतंकवादीतय्‌त पनेत व सुरक्षाया निंतिं छिमिगु एयरपोर्टय् जिमिसं थःगु सेना छ्वया हयेत्यना। छुं निर्णय काये न्ह्यः हे क देशं ख देशय् थःगु सेना छ्वया हल। आः ख देशया एयरपोर्टय् पूर्ण रूपं क देशया सेनाया कब्जाय् लात। न त ख देशया सरकारं हे विरोध याये फुत, न त जनतां हे। छन्हु क देशं वक्तव्य पितबिल, जिमिगु सेनाया कारणं ख देशय् आतंकवादया प्रवेश पूर्ण रूपं बन्द जूगु दु, नापं ख देशय् पूर्ण शान्ति सुरक्षा नं कायम जूगु दु। बाखं क्वचाल। दकलय् लिपांगु चिबाखं दु, सिंह व खराचा। बाखं च्वमि पुष्कर माथेमा। बाखं थथे न्ह्याइ। अले खराचां हानं छकः सिंहया अत्याचारं थःगु गुँयात मुक्त यायेगु बिचाः यात। वं थः पुर्खाया चलाखिया बाखं मांपाखें न्यनातःगु जुयाच्वन। खराचा आलपसें लिबाक्क जक सिंहया गुफाय् थ्यंकल। लिबाक्क थ्यंकः वःम्ह खराचा खनेवं सिंह तमं जागे जुल। छाय् लिबाकाच्वनागु? छिमि बाज्या प्वाथय् मि च्याये धुंकल धइगु मस्यू ला? क्षमा महाराज, क्षमा। लँय् मेम्ह छम्ह सिंह ध्वदुक नापलात, वं हे जितः क्वापलाक्क यायेत्यंगु। जिं छितः छकः नापलाना जक वये धकाः ध्वंलाना वया महाराज। तं चायादी मते, उलि मयाःगु जूसा छिगु नसा जुइगु सौभाग्य गनं चूलाइ धकाः। खराचां थुलि खँ नाइक धयाः सिंहया न्ह्यःने छ्यं क्वछुकाच्वन। छु धया? मेम्ह सिंह ध्वदुल? थ्व गुँइ? जुइ हे फइ मखु, असम्भव। जिं गथे यानाः पत्याः याके महाराज? छसपोल थः हे बिज्यानाः स्वया बिज्याहुँ। अँ, ज्यू, जितः क्यने यंकि व सिंहयात। जिं यायेगु स्यू का वइत। खराचां सिंहयात नापं ब्वना यंकाः छगू तुंया न्ह्यःने थ्यंकल। वइत थः पुर्खां याःगु चलाखिया छता छता खँ कण्ठ हये। अले वं इतिहासयात हानं छकः लिसा काकां धाल, व सिंह थ्व हे तुं दुने च्वनाच्वंगु दु महाराज, स्वयादिसँ सा। सिंह तुं दुने क्वस्वल। धात्थें अन दुने मेम्ह छम्ह सिंह खन वं। न्हापा न्हापा थें वं व सिंहया ल्वः व हे किचः धकाः सीके मफुत। धात्थें मेम्ह सिंह थःयात स्वयाच्वं थें ताय्‌कल। ख्याना हे थासय् हे धइथें तुं दुने स्वस्वं सर्गय् थ्वय्‌क व हाल। तुं दुने व हे गर्जन प्रतिध्वनित जुल। उकिं यानाः सिंहया बुरा नुगः थर्र खात। खन, बुरा सुलिं यानाः व तसकं कमजोर जुइ धुंकूगु खः। उकिं ला वं पालंपाः जनावरत गुफाय् वयेमाःगु नियम दय्‌कूगु। राजनीति तसकं अनुभवीम्ह सिंहया न्ह्यपुं ज्या यात। तं ला वइत तसकं हे वये धुंकूगु खः। अय्‌नं वं बिचाः यात, थ्व सिंह नाप ल्वाये फइ थें मच्वं, थ्वयात पासा याये माली। अले तुं दुने स्वयाः वं धाल, अले पासा, म्ह फु ला? दुने सः वल, म्ह फु ला? च्वय् झासँ, जिके थौं छम्ह खराचा दु, मिलय् जुयाः इनाः नये। प्रतिध्वनि जुल, मिलय् जुयाः नये। परिस्थिति पानावंगु खनाः खराचाया छु याये छु याये जुल। वं ला थः पुर्खां छ्यःगु नीति जकं छ्यःगु खः। वं न्यनातःकथं व सिंह तुं दुने झ्वार्क गायेमाःगु खः, अथे धाःसा मजुल। थज्याःगु ह्यूगु परिस्थिति छु यायेमाः धइगु ला वं बिचाः तकं यानातःगु मखु। चक्रव्यूहया दुने दुहां वने सःम्ह, तर पिहां वये मफुम्ह अभिमन्यु थें जुल व। सिंहया चलाखीपूर्ण राजनीतिया न्ह्यःने वया कूटनीतिं ज्या मयात। चलाखम्ह सिंहं खराचायात ट्याप्प ज्वन, अले कपाकप नयेगु ज्या न्ह्याकल। ला जक थःम्हय्‌सिनं नल, क्वँय् जक तुं दुने वांछ्वल। नैतिक शिक्षा। ई कथंया नीति नाले फत धाःसा सिंह, नत्रसा खराचा जुइ। बाखं क्वचाल।